लइकन में डिप्रेशन के कई गो कारण होला, जैसे कि पारिवारिक इतिहास, बीमारी, बचपन के आघात अउरी कई गो कारक। डिप्रेशन के असर के कम करे खातिर बच्चा के कठिन समय में सहायता अउरी देखभाल कईल जरूरी बा। हालांकि लइकन में डिप्रेशन के इलाज खातिर ओह लोग के थेरेपी के जरूरत होला। एह थेरापी के नाम CBT हवे, जेकर मतलब होला कोग्निटिव बिहेवियरल थेरेपी। एह थेरेपी में लइकन के अपनापन आ समर्थन के एहसास होला। एह थेरेपी में एह बात कइल जाला कि लइकन के का लागत बा आ लोग का सोचत बा। लइकन के अलग अलग कहानी, नाटक आ डर के कम करे भा ओकरा से निपटे के तरीका के माध्यम से भी सिखावल जाला। कबोकबो बच्चा के सहज महसूस करावे खाती बच्चा के माता पिता के भी इस चिकित्सा में शामिल कईल जाला। त यह थेरेपी हा, लेकिन जब राउर बच्चा डिप्रेशन में होखे त राउर एगो अभिभावक के रूप में का करे के चाही। अगर रवा के लागत बा कि रवा के बच्चा डिप्रेशन में बा, त यहाँ रवा के माता पिता के रूप में जवन कदम उठावे के चाही, अपना बच्चा से ओकर उदासी के कारण पूछी। अपना बच्चा के एहसास कराई कि रवा ओकरा के सुने आ मदद करे खातिर मौजूद बानी। अपना बच्चा के डॉक्टर के लगे ले जाके पता लगाई कि वो डिप्रेशन में बाड़े की सिर्फ तनाव में बाड़े। अपना बच्चा के कवनो चिकित्सक के लगे ले जाएं, अवूरी ओकरा के जरूरी चिकित्सा कराई। अपना बच्चा से शांति अवूरी प्यार से बात करी। अपना बच्चा के संगे ज्यादा से ज्यादा समय बिता के ओकरा के निमन लागे अवूरी ओकरा सोझा सकारात्मक विचार ले आवे के चाही। अगर रवा सभे के ये वीडियो पसंद आयल त लाइक आ शेयर जरूर करी। आ हमनी के चैनल मेडविकी के सब्सक्राइब करी।